टुस टुस रिंग जाता ट्रक झलक दिखला जा पोक एक बार आ जा पोक हेलो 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 अरे का हाल बा ठीक बा। हरे राम हो राम चिन्हती है जिनती है तन तन का समाचार बा के बोला तनी लो तारा ना बुझा तार पाहुन बोला तारे इहो बात ठीक है कल हां अच्छा 12-1 बजे रात के तो कोनो तार मौसा फोन तो लगौले ना कोनो तार फूफा फोन लगौले बड़ा बुझाता कि कर माई उठा ले लिया कर माई रह लिया ना नानी रहे करना कर माई फोन उठा ले फिर से लगावे दो फिर से रिटर्न लेके बकले बा टुस पास करता टुस पास करता हेलो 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 का हाल बा ठीक बा। ठीक बा नु चिन्ह गोल हाँ हम तार आशिक पुरन का बोलता नहीं हां आशिक जी आशिक कौन आशिक जी? कौन आशिक तार फूफा आशिक 14 को होले सो कोनो फूफो के आशिक बनौले बड़ू का तार पुरान का आशिक बोलतनी तार से प्यार करीला मोहब्बत करीला हां प्यार करीला जी हम प्यार व्यार ना करीला। का पार कर लिस का रे 250 पार प्यार मोहब्बत करीला हां तारा से मिलल चाहता नहीं हां दिल में तारा के बसौले बनी हां जब से तार देखले बनी ई केस जब से तार देखले बनी भेस जब से तार देखले बनी ड्रेस तो अब ए भैया ई बुझाता कि ई माल दोनों कहीं विदेश से आई ए राजा जी बोलो। भैया हम मिले खातिर आई हां आओ फिर हमरा के जल्दी विदा कर दी। अरे राम हो जल्दी बे रुक रे हम तो 3 मिनट में तरह का छोड़ दे 3 मिनट में हाँ। का जाने तिवारी बाबा के यहाँ भेंट करे जेबू तो वो 1 घंटा लगा दी ए बाबा आवा कहाँ जाता है? ऐसे किल बाबा का लमहर खेत बा रह लइकवा कहत का बा कि यार जब से बनल बिया छौरी मनवा देखे के करे औरी रेडी रेडी 1 2 3 गो जब से बनल बिया छौरी मनवा देखे के करे औरी जब से बनल बिया छौरी मनवा देखे के करे औरी रोकलो से मनवा ना रोकात बावे रोकलो से मनवा ना रोकात बावे जहिया से चढ़ल बिया सोरह के उमरिया अति मनवा छटपाटा दबा जहिया से चढ़ल बिया सोरह के उमरिया देखे खाती मनवा छटपाटा दबावे हो जैसन मारा था खोजबू ओइसन ए
ये हमार जितेंद्र भैया हमें काहे कहने बूढ़ हमारा जान खो जब सुरेश चाचा के देव सुनिला प्यारी हो बूढ़ हमारा जान खो जब जितेंद्र भैया के देव सुनिला प्यारी रह भाई। अरे राम जी बनवले बाड़े भोरे भोरे राम जी बनवले बाड़े भोरे भोरे गौरी के रह भाई साहब। भैया हमारा राकेश माझी राकेश डीजे साउंड सर्विस के मलिकार ऑपरेटर कहीं मलिकार कहीं भाई हमारा राकेश जकरा के नहीं खे जानो कौन कौन निहार नहीं खन जानो आ कौना कौन निहार से भाई के हमारा परिचय ना हो बाकी कुल लोग सब परिचय में आ तेरे नाम लोहरी के मान सम्मान में एगो अलग विचार हो जाता भाई के हम हार्दिक स्वागत करतनी वंदन बा अभिनंदन बा। राम जी बनौले बाड़े पूरे पूरे गढ़ी के माटी के शरीर हो एक दिन खा लो न तो जरी जाई। हां शरीरिया जर के एक दिन जरी जाई। हां जवन हे पर नाम लिखोले बड़ू हां एक दिन भाई लोग के हे हिजा कहीं नाम लिखवा लो। हां नीचावा रुको न तो माटी के शरीर हो हां एक दिन गौड़ी काम के ना रही अंजलि एक दिन तियारी बाबा के सुत जो हां ना तो देखो बड़ी लम्हा तियारी बाबा कोनी आके देखो माटी के शरीर हां साला ई जर जाई नो तो फिर ना तो हाथे से मारे के पड़ी दे दी तब बाबा की तो दे दे दी ठीक दे दे लेम देखिए एगो माल रेडी। हां तिवारी बाबा हथियार काम कर ले रू ना ले बेर वे के मेडिकल पर हम होता तो गोली देवत है। हां मैं बाबा के हथियार काम ना करे रुक ही दबारे सारा रुको तो बाबा के हथियार काम ना करेला हां हमार हथियार काम करेला ई तो पूरा खाई ए ब्याजी बाबा की टावर ना खड़ा होता लेकिन मन बहुत खड़ा होता। रुको बाबा के जाहि दिन बबुआ टावर खाड़ हो जाई हां तो गप धरे लागी 3 घंटा हिली है 3 घंटा होई पहले राम जी बनौले बड़े पोरे पोरे गड़ी के अरे तो पता है इतना बड़ा चोर करी ले तोहरा से चिरौरी कही के सौरी तोहरा से चिरौरी कही के सौरी रोज दहिया तोहर गोटा तपावे हो रोज दहिया तोहर गोटा तपावे हो रोज दहिया तोहर गोटा तपावे हो। ए जितेंद्र भैया जहिया से चढ़ल बिया सोरह के उमरिया मिले